बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलामुअलैकुम नाजरीन, आज मैं आपके लिए एक सच्ची और खौफनाक कहानी लेकर आई हूँ। लेकिन इससे पहले कि मैं कहानी शुरू करूँ, जो लोग हमारे चैनल पर नए हैं उनसे गुजारिश है कि वो हमारे चैनल कहानी महल को सब्सक्राइब कर लें, ताकि आपको हमारी इस तरह की दिलचस्प कहानियां बर वक्त मिलती रहें। गर्मियों का मौसम हो और बादल गरजे बिना चले जाएं, ऐसा तो हो नहीं सकता। उस रोज भी काली घटा छाई और देखते ही देखते पूरे आसमान को अपनी लपेट में ले लिया। सरे शाम ही आधी रात का समा हो गया। बिजली की कड़क ने दिल सहमा दिए। बादल गरजे जैसे आसमान फट गया हो। शदीद आंधी जैसे मकान की छत उड़ा ले जाएगी। धूल मिट्टी ने सांस लेना मुहाल कर दिया। वो कमरे में चारपाई पर चित लेटा छत को तके जा रहा था। दरवाजा बंद था, लेकिन तेज हवा की वजह से मुसलसल दरवाजा हिल रहा था। कमरे की अकलौती खिड़की से तेज हवा जो जोरों से टकराई तो खिड़की खुल गई और साथ ही तेज हवा बारिश की बौछार भी अंदर लाई। कमरे का माहौल अचानक ही खुशगवार हो गया। मैं जो छत को घूरने में मसरूफ था चौंक गया, लेकिन उसने खिड़की बंद करने की कोशिश नहीं की। ठंडी हवा बारिश में भीगी हुई बहुत भली मालूम हो रही थी। पुराने सरकारी स्कूल के साथ ही उसे ये घर मिला था रहने को, बतौर टीचर उस गांव में। उसका तबादला हुआ था। सरकारी नौकरी थी और हुक्म बजा लाने के सिवा कोई चारा ना था। बादले न खास्ता वो इस गांव में आ गया था और रिहाइश का मसला भी जल्द ही हल हो गया था। स्कूल से मुल्हका इस घर में कोई भी रिहाइश पजीर नहीं था और ना ही किसी ने उसे इस घर में रहने से रोका था, सिवाय एक आध शख्स के जो उस घर के आसेब ज़दा होने का कह रहा था। लेकिन फहद को उस घर में ऐसी कोई भी बात नजर नहीं आ रही थी जो उसके आसेब ज़दा होने का पता देती। बहरहाल सारा का सारा सामान उसने उस घर में मुंतकिल किया और शाम तक एक कमरा उसने रहने के काबिल बनाया था। और शाम को ही आंधी और बारिश जो शुरू हुई रुकने का नाम नहीं ले रही थी। खाने का मूड भी नहीं था और ना ही उसके पास फिलहाल खाना बनाने का कोई इंतज़ाम था। गांव स्कूल से काफ़ी फासले पर वाक़ था, इसीलिए वो गांव वालों से कोई मदद भी हासिल नहीं कर सकता था। अचानक सहन में धप की आवाज़ आई। वो चौंक गया और टॉर्च उठाकर दरवाज़ा खोलने के लिए आगे बढ़ा। दरवाज़ा खोलते ही तेज़ बारिश की बौछार उसके चेहरे से टकराई। उसने हाथ आंखों के सामने रख लिया। टॉर्च जलाने के बाद उसने रोशनी का रुख सहन की जानिब कर दिया और वहां से एक बिल्ली की लाश नजर आई, खून में लथपथ फटी हुई आंखों के साथ। फहद हैरान नजरों से उसकी जानिब देखने लगा, क्योंकि वो छत से नीचे मरी हुई आई थी, जैसे किसी ने निहायत बेदर्दी से उसे मार के नीचे फेंका हो। बारिश तेज होने के बायस वो आगे नहीं जा सका था, लेकिन उसका दिल हजार वसवसों की आमाजगाह बन गया था। दूसरे दिन बारिश नहीं थी, लेकिन बादल बदस्तूर मौजूद थे। उसने सारे घर की मुकम्मल सफाई की, करीबी शहर से ज़रूरत का सारा सामान लेकर आया और जैसे ही वो घर के अंदर दाखिल हुआ, उसकी आंखों ने अजीब मंजर देखा। सहन में कुछ मुर्दा परिंदे पड़े थे, खून में लथपथ, वैसे ही जैसे रात को बिल्ली पड़ी थी। वो हल्का सा खौफजदा हुआ और छत की तरफ नजर दौड़ाई। वहां कुछ भी गैर मामूली दिखाई न दिया। वो अंदर आया। सारा सामान रखने के बाद उसने सहन में पड़े वो परिंदों को ठिकाने लगाया और आराम की गर्ज से लेट गया। फिर तो ये मामूल बन गया, दिन को परिंदे, रात को बिल्ली मरी हुई मिलना। लेकिन ये 3-4 दिन बाद होता था। फहद इस बात का आदी हो चुका था, लेकिन वो हैरान जरूर था कि ऐसा क्यों हो रहा है। इसका जिक्र उसने गांव वालों से भी नहीं किया। स्कूल में बहुत थोड़े बच्चे आते थे, लेकिन वो बहुत मेहनत से उन्हें पढ़ाता था। शुरू के दिन बहुत मसरूफ गुजरे, इसीलिए वो छत पर जा नहीं पाया। लेकिन उस दिन जब जल्दी छुट्टी की वजह से वो घर आ गया तो उसने छत पर जाने का सोचा। आसमान बादलों से भरा हुआ था, बारिश किसी भी वक्त शुरू हो सकती थी। उसने सोचा कि वो बस जल्दी छत से वापस आ जाएगा, लेकिन ऐसा हो नहीं पाया। उसने कमरे का दरवाज़ा जैसे ही खोला, बिजली जोरों से कड़की। फहद का दिल जोर से धड़का, लेकिन फिर हिम्मत करके उसने अंदर कदम रख दिया। लेकिन फिर उसकी आंखों ने एक अजीब व गरीब मंजर देखा। वो छत के कमरे का अंदरूनी मंजर तो बिल्कुल नहीं था। वो तो एक सरसब्ज वादी थी। हद्दे निगाह पहाड़ थे जो सरसब्ज और शादाब थे। दूर पहाड़ से एक चश्मा यूं नजर आ रहा था जैसे एक खूबसूरत पेंटिंग हो। ठंडी हवा में खुशगवारियत थी, शादमानी थी। परिंदे दरख्तों पर चहचहाते उड़ते फिर रहे थे। दूर कहीं जानवरों के बोलने की आवाजें भी आ रही थी। वो
आंखें फाड़े दूर तक नजर आते मंजर को देख रहा था। उस वादी को देख रहा था। कहाँ वो छत के कमरे में आया था और कहाँ इस वादी में पहुंच गया था। उसने जल्दी से पीछे मुड़ के देखा। उस दरवाजे का नामो निशान भी नहीं था जिससे वो अंदर आया था। वो घबरा गया। उसकी समझ में नहीं आ रहा था कि ये सब क्या है। वो वहां कब तक खड़ा रहा। आखिर उसे कदम बढ़ाने ही पड़े। वो कुछ ही देर चला होगा कि उसे एक बस्ती नजर आई। मारे तजस्सुस के उसके कदम उस बस्ती की तरफ उठ गए। पत्थरों से तामीर की गई वो सादा सी लेकिन बहुत खूबसूरत बस्ती थी। सब लोग मशीनी अंदाज में अपने काम में मसरूफ थे। लोग निहायत सेहतमंद गोरे चिट्टे थे। वो हैरानी से इधर उधर देख रहा था कि किसी ने उसके कंधे पर हाथ रखा। फहद चौंक गया। गर्दन मोड़ के पीछे देखा। वो एक नौजवान था, निहायत खूबसूरत। उसकी गोरी रंगत दमकती हुई थी। पहाड़ी इलाकों में रहने वालों की तरह वो भी निहायत ताकतवर लग रहा था। उसके होंठों की तरह उसकी आंखें भी मुस्कुरा रही थीं। आओ मेरे साथ, उसने फहद को मुखातिब किया। तो तुम कौन हो? जवाबन वो कुछ नहीं बोला और फहद को अपने साथ आने का इशारा किया। फहद खामोशी से उसके पीछे चल पड़ा। कुछ देर में शायद उसका घर आ गया। वो अंदर दाखिल हुआ और फहद को अपने पीछे आने का इशारा किया। एक छोटे से कमरे में पहुंचकर उसने फहद को बैठने का कहा और खुद भी उसके सामने बैठ गया। फहद के अंदर बहुत से सवालात उठने लगे, लेकिन इससे पहले कि फहद उससे कुछ भी पूछता, वो खुद ही बोल पड़ा। मैं जानता हूं कि तुम्हारे अंदर बहुत से सवालात सर उठा रहे हैं। मैं इसमें से कुछ के जवाबात तो दूंगा, लेकिन कुछ के जवाबात तुम अपनी आंखों से देखोगे। एक बात जो फहद ने नोट की, उस नौजवान में जिंदगी की कोई ज़रूरत महसूस नहीं हो रही थी। उसके बोलने चलने का अंदाज बिल्कुल मशीनी था, ऐसे जैसे वो बाहर बस्ती वालों को देख कर आ रहा था। तुम ज़रूर हैरान होगे कि मैं तुम्हें यहाँ क्यों लाया हूँ, लेकिन मैं तुम्हें वो सब दिखाना चाहता हूँ जो हमारे साथ हुआ। हमारी ये बस्ती जो तुमने देखी, खामोश खामोश सी, पर शुरू से ऐसी नहीं थी। हम सब बहुत पुरसुकून ज़िंदगी गुजार रहे थे। जिंदा रहने के लिए और पेट भरने के लिए यहाँ बहुत मेहनत की ज़रूरत थी, जो हम बखुशी करते थे। मैं अपने वालिदैन की अकलौती और लाडली औलाद था, लेकिन फिर कुछ ऐसा हुआ कि सब कुछ बदल गया। रात का समा था और फहद इस बस्ती में मौजूद था, और ऐसे मौजूद था जैसे सब कुछ देख और समझ रहा हो, लेकिन होंठों पर खामोशी, जैसे होंठ किसी ने गोंद से चिपका दिए हों। न हरकत कर सकता था अपनी मर्जी से और ना ही कोई लफ्ज़ बोल सकता था। बशाम अपने वालिदैन के साथ मौजूद था। चूल्हे में जलती आग के पास वो तीनों मौजूद थे। बशाम की माँ खाना बना रही थी और बाप बेटा पास बैठे बातों में मसरूफ थे। फहद दूर खड़े जैसे कोई फिल्म देख रहा था, और वो तीनों उसकी मौजूदगी से लाल थे। पर्दा स्क्रीन पर जैसे कोई फिल्म चल रही हो। लो बशाम बेटा, खाना खा लो। उसकी माँ ने खाने की चिंगीर उसके सामने रखी। गरम रोटी और सालन से उठती महक ने भूख को मजीद बढ़ा दिया। बशाम ने जल्दी से थाली पकड़ी और बड़ी रग़बत से खाने लगा। वो उन लड़कों में से नहीं था जो हर खाने में कीड़े निकालते हैं। वो हर चीज़ बड़ी रग़बत से खाता था। शायद चीज़ों की फरावानी इंसान को नखरीला बना देती है। हैरत अंगेज़ तौर पर बशाम को ना ही भूख महसूस हो रही थी और ना ही नींद तक का एहसास हो रहा था। वो लोग खाने के बाद सो गए। दूसरे दिन वही मामूल के काम शुरू हो गए। बशाम अपने वालिदैन के साथ हस्ब मामूल लकड़ियाँ काटने चला गया। जंगल बहुत घना नहीं था, लेकिन अच्छा खासा था, हरा भरा। लेकिन कुछ दरख्त खिज़ां रसीदा भी थे, और वही दरख्त उस वादी में रहने वालों के काम भी आया करते थे। वो लकड़ियाँ काटने में मसरूफ थे जब अचानक ही अंधेरा छाने लगा। काली घटाएं थीं जो अचानक ही घिर आई थीं, और देखते ही देखते पूरे आसमान को अपनी लपेट में ले लिया। जंगल के अंदर होने की वजह से अंधेरा भी ज्यादा महसूस हो रहा था। अचानक बादल बहुत जोर से गरजने लगे और बिजली की कड़क भी लर्जा दे रही थी। बशाम का दिल जोरों से धड़कने लगा। उसे बिजली की कड़क से खौफ महसूस होता था, लेकिन इस वक्त वो अपने वालिद के साथ होने की वजह से हिम्मत में था। बारिश बहुत तेजी से शुरू हो गई और कुछ ही देर में हर तरफ जल थल हो गया। पहाड़ी इलाकों में बारिश वैसे ही बहुत तेज होती है, लेकिन उस दिन तो कुछ ज्यादा ही होने लगी थी। इतनी कि थोड़े से फासले से कुछ सुझाई नहीं दे रहा था। कितने घंटे बीत गए, लेकिन बारिश थी कि रुकने का नाम नहीं ले रही थी। जिन रास्तों से वो आए थे वो ऐसे नहीं थे कि बारिश के दौरान उन पर सफ़र किया जा सकता। शाम करीब थी और उन्हें रात गुजारने के लिए किसी ठिकाने की तलाश भी करना थी। फहद दूर खड़ा ये सब कुछ देख रहा था, और तेज़ बरसती बारिश उसका कुछ भी बिगाड़ नहीं पा रही थी। उससे कई बार बशाम को आवाज़ देना चाही, लेकिन आवाज़ उसके हलक से निकल ही नहीं पाई थी।
اب واپسی تو مشکل ہے بیٹا، اسی لیے ہمیں رات کے لیے کوئی ٹھکانہ ڈھونڈنا ہوگا۔ بشام کے والد نے اسے مخاطب کیا۔ بشام جو بارش دیکھنے میں محو تھا ایک دم چونک پڑا۔ وہ ایک خاصے گھنے پیڑ کے نیچے تھے، اسی لیے براہ راست وہ بارش سے بچے ہوئے تھے۔ ہاں، کہیں کہیں سے بارش کا پانی ٹپک رہا تھا۔ گرمیوں کا موسم تو تھا لیکن وہ پہاڑی علاقہ تھا۔ تیز بارش کی وجہ سے کافی ٹھنڈ لگنا شروع ہو گئی تھی، اوپر سے تیز ہوا نے رہی سہی کسر بھی پوری کر دی۔ لیکن ابو، اتنی بارش میں کہیں جانا بہت مشکل ہے، ہم رات کہاں گزاریں گے؟ بشام جو ایک 20 سالہ نوجوان تھا اس وقت کسی ڈرے ہوئے بچے کی مانند لگ رہا تھا۔ بس کچھ بارش تھمنے دو، پھر ہم آگے بڑھیں گے۔ جہاں سے پہاڑ شروع ہوتے ہیں وہاں کچھ غاریں بھی ہیں، ہمیں رہنے کو ضرور کوئی جگہ مل جائے گی، تم پریشان مت ہو۔ بشام کے والد نے اسے اپنے ساتھ لگایا۔ بشام باغ کے کاندھے پر سر رکھے محویت اور پریشانی سے بارش کو تک رہا تھا۔ اس کی زندگی میں آج تک ایسا کوئی دن نہیں آیا تھا جب اسے گھر سے باہر جنگل میں رات گزارنی پڑی ہو۔ کافی وقت بعد بارش کچھ تھمی تو وہ دونوں جنگل میں آگے کی طرف بڑھنے لگے، اور احتیاط سے چلنے کے باوجود وہ مشکل میں تھے۔ کہیں راستہ ٹھیک تھا تو کہیں بارش کا پانی کھڑا ہونے کی وجہ سے وہ رینگ رینگ کر چل رہے تھے۔ جب پھسلتے تو ایک دوسرے کو تھام لیتے اور کبھی تھامنے کے باوجود گر جاتے۔ وہ کافی بھیگ چکے تھے اور سردی میں بھی اضافہ ہونے لگا تھا۔ بہت سارا چلنے کے بعد کہیں جا کر انہیں پہاڑوں کے آثار نظر آئے تھے۔ کافی مشکل سے وہ ان غاروں تک پہنچے۔ اتنی تیز ہوا ہو چکی تھی کہ مت پوچھو، مشکل ہو رہا تھا چلنا پھرنا اور دیکھنا۔ ایک دوسرے کا ہاتھ پکڑے وہ آگے بڑھنے لگے اور کسی نہ کسی طرح اس غار تک پہنچنے میں کامیاب ہو گئے۔ جیسے ہی وہ غار میں داخل ہونے لگا جیسے شدید قسم کے شور کے بعد یکدم سکوت آ گیا ہو، اور یہ بہت بھلا معلوم ہو رہا تھا۔ باہر کی نسبت اندر سردی میں کمی تھی لیکن گیلے کپڑوں کے باعث انہیں ابھی بھی ٹھنڈ محسوس ہو رہی تھی۔ آگ جلانے کی ضرورت تھی۔ وہ پہاڑی لوگ تھے، انہیں معلوم تھا کہ آگ کیسے جلانی ہے۔ غار میں بہت خشک لکڑیاں بکھری ہوئی تھیں۔ کچھ خاص پتھروں کو آپس میں رگڑنے سے وہ ان خشک لکڑیوں کو جلانے میں کامیاب ہو گئے تھے۔ کپڑے خشک کرنے کے بعد وہ آگ سے کچھ فاصلے پر بیٹھ گئے۔ نظریں باہر کی طرف تھیں، جہاں کبھی تو بارش مکمل رک جاتی اور کبھی پھر سے برسنے لگتی، اور پھر دیکھتے ہی دیکھتے شام ہو گئی۔ ہر طرف گھپ اندھیرے نے سر اٹھا لیا۔ بادلوں کے باعث اندھیرا کچھ زیادہ ہی محسوس ہو رہا تھا۔ بشام کی والدہ نے گھر سے نکلتے وقت کھانا ساتھ باندھ کے دیا تھا۔ دن کو تو کھانے کا ٹائم نہیں ملا تھا، شاید بھوک نہیں تھی۔ اب جو ٹھکانہ نصیب ہوا تو بھوک نے سر اٹھا لیا۔ کچھ بھی دیر کیے بغیر انہوں نے کھانا شروع کر دیا، اور فہد بھی اس غار میں ان کے ساتھ موجود تھا لیکن جیسے نہ ہونے کے برابر۔ وہ دونوں تو اس کی موجودگی سے لاعلم تھے، بلکہ نہیں، یہ سب تو اس وقت ہوا تھا جب فہد یہاں نہیں تھا، یا شاید پیدا بھی نہیں ہوا تھا۔ وہ تو اس وقت گزرے وقت کو کسی خواب کی مانند پردہ اسکرین پر چلتی کسی فلم کی طرح دیکھ رہا تھا۔ بشام کا والد تو بہت جلد سو گیا لیکن بشام کی آنکھوں میں نیند کا دور دور تک نام و نشان نہیں تھا۔ رات بیت چکی تھی۔ کچھ معلوم نہیں تھا کہ بشام کی آنکھ بادلوں کی شدید گرج سے کھلی، یوں جیسے کسی نے بہت اونچائی سے کوئی ڈرم لڑکھا دیا ہو۔ بجلی کی شدید چمک غار کے دہانے سے اندر آ کر آنکھیں چندیا رہی تھی۔ اس کا دل یوں دھڑک رہا تھا جیسے پسلیاں توڑ کر باہر نکل آئے گا۔ وہ جلدی سے اٹھ کر بیٹھ گیا۔ تیز ہوا جب درختوں سے ٹکرائی تو شدت کا شور پیدا ہوا۔ گھر سے اتنی دور پہاڑی علاقہ، جنگل کے قریب ایک غار میں آدھی رات کا وقت، طوفانی بارش، بادلوں اور ہوا کی شدت، یہ سب چیزیں مل کر بشام کے دل میں خوف پیدا کر رہی تھیں۔ نہ جانے وہ اتنا خوفزدہ کیوں ہو گیا تھا۔ پھر اس شور میں بارش کا شور بھی شامل ہو گیا تو نہلے پہ دہلا ہو گیا۔ تیز ہوا غار کے دہانے سے ٹکراتی تو ساتھ بارش کی بوچھاڑ بھی لاتی اور بشام کے جسم میں جھرجھری سی دوڑ جاتی۔ وہ غار کو اتنا لمبا چوڑا نہیں تھا، بس دہانے سے کچھ آگے جا کر ختم ہو جاتا تھا۔ آگ کب کی بجھ چکی تھی۔ اب ہر طرف گھپ اندھیرا تھا جس میں بجلی کے چمکنے سے روشنی پھیل جاتی اور وہی گھپ اندھیرا ہر طرف چھا جاتا۔ بشام غار کی دیوار سے ٹیک لگا کر بیٹھ گیا۔ باپ کو ایک نظر دیکھا، وہ سکون سے سویا ہوا تھا۔ ادھر سے نظر ہٹا کر اس نے باہر پھر نظریں دوڑائیں۔ باہر بجلی کی چمک کچھ دیر کے لیے سارا ماحول روشن کرتی اور پھر منظر اندھیرے میں ڈوب جاتا۔ جب منظر اندھیرے میں ڈوبا تو بشام کو غار کے دہانے پر کچھ چمکتا ہوا دکھائی دیا۔ وہ دو روشن آنکھیں تھیں جو گھپ اندھیرے میں چمکیلی تھی، کسی چھوٹے جانور کی۔ بشام چونک گیا۔ کسی خطرناک جانور کی موجودگی کا خوف اسے سہمائے جا رہا تھا۔ وہ کھسک کر باپ کے قریب ہوا۔
بجلی چمکی تو اسے منظر صاف نظر آیا۔ وہ ایک بلی تھی، عام بلیوں کی جسامت سے کچھ بڑی، خوفناک چمکتی آنکھوں سے اسے گھور رہی تھی۔ اس کے تیور خاص سے خطرناک تھے، ایسے جیسے ابھی حملہ کر دے گی۔ بشام جو کسی خطرناک جانور کی جگہ بلی کو دیکھ کر کچھ ریلیکس ہوا تھا، اس کے خطرناک تیور دیکھ کر پھر کچھ ڈر سا گیا۔ وہ بلی غرانے لگی جیسے ابھی حملہ کر دے گی۔ بشام اس کا ارادہ بھانپ چکا تھا۔ اس نے پہلے کہ وہ کچھ کرتا، بلی نے اس پر حملہ کر دیا، لیکن اس سے پہلے کہ بلی اسے کاٹتی، بشام کے والد کا ہاتھ تیزی سے حملہ کرتی بلی کی طرف بڑھا۔ بشام نے دیکھا کہ اس کے باپ کے ہاتھ میں ایک تیز دھار والا خنجر ہے، جو اس نے پوری طاقت سے بلی کی گردن پر چلا دیا۔ خون کا فوارہ بلی کی گردن سے نکلا اور اسے بھگو گیا۔ کچھ دیر میں بلی مر گئی، لیکن بشام نے دیکھا کہ اس کا والد اپنا وہی ہاتھ پکڑے بیٹھا ہے جس سے خنجر پکڑے اس نے بلی پر حملہ کیا تھا۔ کیا ہوا ابو؟ بشام جو ابھی اس واقعے سے خود کو سنبھال نہیں پایا تھا، اس نے دیکھا۔ کچھ نہیں ہوا بیٹا، شاید بلی نے کاٹ لیا ہے، لیکن زخم اتنا گہرا نہیں ہے، تم فکر مت کرو۔ یہ کہہ کر اس کے باپ نے اپنی چادر سے تھوڑا سا کپڑا پھاڑ کر ہاتھ پر باندھ دیا۔ آپ کو دوبارہ تکلیف تو نہیں ہو رہی؟ بشام کے لہجے میں فکر تھی۔ نہیں بیٹا، معمولی سا زخم ہے، ٹھیک ہو جائے گا، بس صبح ہوتے ہی ہم یہاں سے نکل جائیں گے۔ بس یہ موسم ایسے خراب نہ ہوتا تو۔ بشام کے والد نے پریشان نظروں سے باہر کی طرف دیکھا، جہاں موسم اپنی تمام تر شدت سے اپنا اصلی روپ سب کو دکھا رہا تھا۔ بیٹا تم سو جاؤ، ابھی رات بہت باقی ہے، میں جاگ رہا ہوں۔ بشام کے باپ نے بیٹی کی طرف دیکھ کر پیار سے کہا۔ نہیں ابو، مجھے نیند نہیں آ رہی۔ بشام خوفزدہ تھا سونے سے، لیکن باپ کے مجبور کرنے پر لیٹ گیا اور پھر نہ جانے کب اس کی آنکھ لگ گئی، اسے پتہ ہی نہ چلا۔ بشام کا باپ بہت اذیت میں تھا، وہ ہاتھ کو دوسرے ہاتھ سے دبائے ہوئے تھا۔ اس کی رنگت سرخ پڑ رہی تھی، ہلکے ہلکے دانے تمام جسم پر نمودار ہونا شروع ہو گئے تھے۔ جس جگہ پر بلی نے کاٹا تھا وہ جگہ بہت زیادہ سوج چکی تھی۔ وہ تکلیف کی شدت سے کراہنا چاہتا تھا، لیکن بشام کے جاگنے کی وجہ سے وہ آواز کو بھینچے ہوئے تھا۔ اسے تکلیف سے دوہرا ہوتے دیکھ کر فہد نے برداشت نہ ہوا۔ اس نے بشام کو آواز دی، لیکن ان کی آواز اس کے منہ سے نکل ہی نہ پائی، اور پھر بہت سی تکلیف جھیلنے کے بعد اچانک ہی بشام کے باپ نے حرکت کرنا چھوڑ دی۔ فہد بھاگ کر قریب پہنچنا چاہتا تھا، لیکن ایسے کرنا اس کے بس میں نہیں تھا۔ وہ بے ہوش تھا یا مر چکا تھا، اسے کچھ معلوم نہیں تھا۔ اسے تب معلوم ہوا جب سے بشام اٹھا اور اس نے باپ کو مردہ پا کر رونا شروع کر دیا۔ صبح موسم صاف ہو چکا تھا۔ اس نے روتے ہوئے باپ کی لاش کو کاندھے پر اٹھایا اور جنگل سے ہوتا ہوا گھر کی جانب بڑھنے لگا۔ ڈلوانی راستے سے گزرتا ہوا کووں کی ایک غول نے اس پر حملہ کر دیا۔ باپ کی لاش کاندھے سے گر کر کھائی میں لڑکتی ہوئی غائب ہو گئی۔ بشام پھٹی آنکھوں سے باپ کی غائب ہوتی ہوئی لاش کو دیکھنے لگا، لیکن وہ کچھ نہیں کر سکتا تھا۔ بے جان قدموں سے گھر کی طرف روانہ ہو گیا۔ جیسے ہی وہ وادی میں داخل ہوا، وہاں کا منظر بدلا ہوا تھا۔ وادی سے رونے کرہانے کی آوازیں آ رہی تھیں، لوگ چھپتے پھر رہے تھے۔ ہر طرح کے پرندے ہزاروں کے حساب سے وہاں موجود تھے۔ بلیاں درجنوں کے حساب سے گلیوں میں پھر رہی تھیں، غراتی ہوئی۔ پرندے شور مچا رہے تھے، انسانوں پر حملہ کر رہے تھے، اور جن لوگوں کو انہوں نے کاٹا تھا وہ تکلیف کی شدت سے دوہرے ہوئے جا رہے تھے۔ بہت سے لوگوں کو اس نے مردہ دیکھا، ان سب کے جسم سرخ دانوں سے بھرے ہوئے دیکھے، جیسے اس کے باپ کے جسم پر تھے۔ یہ کیا ہوا تھا اچانک؟ ان پرندوں اور بلیوں کو کیا ہو گیا تھا جو انسان کو کاٹ رہے تھے اور لوگ شدید تکلیف کے بعد مر رہے تھے؟ وہ بچتے بچاتے گھر کی طرف بڑھا اور گھر کے اندر داخل ہوا۔ اس کی ماں دوڑتی ہوئی اس کی طرف بڑھی اور بشام تک پہنچنے سے پہلے ایک پرندہ اس کی طرف جھپٹا اور اپنے پنجوں اور چونچ سے ان کے چہرے کو چھیل ڈالا۔ بشام پاگلوں کی طرح بھاگا اور ماں کو تھام لیا، جو پرندے کے اچانک حملے سے گرنے لگی تھی۔ ماں، ماں، یہ سب کیا ہو رہا ہے؟ بشام پاگلوں کی طرح چلایا۔ اس کی ماں تکلیف میں تھی اور تکلیف بڑھتی جا رہی تھی۔ تمہارے جانے کے بعد ہم سب اپنے کاموں میں مصروف تھے کہ اچانک پرندوں کا غول کہیں سے نمودار ہوا اور باہر کام کرتے ہوئے لوگوں پر حملہ آور ہو گیا۔ بلیاں بھی گھروں کے اندر داخل ہو گئیں اور اندر بیٹھے لوگوں پر حملہ کر دیا، ایسے جیسے یہ پرندے اور بلیاں پاگل ہو گئی ہوں، کسی اندیکھی طاقت کے زیر اثر ہوں جو انسانوں کی سخت دشمن ہو۔ لوگ اس اچانک حملے کی توقع کبھی بھی نہیں کر سکتے تھے، اسی لیے بہت سے لوگ ان کے حملے کا شکار ہو کر مارے گئے ہیں، اور جو بچ گئے وہ بھی شاید مارے جائیں۔ تمہارا باپ کدھر ہے بیٹا؟ درد سے کراہتی ماں نے بشام سے لڑکھڑاتے لہجے میں پوچھا۔ ابو، ابو، بشام کا لہجہ بھیگ گیا۔
गवाही देता था कि कुछ हुआ है। अब्बू पर रात को किसी बिल्ली ने हमला कर दिया था अम्मा, और वो बच नहीं पाए। अफसोस कि मैं अब्बू की मैयत भी साथ नहीं ला पाया। अभी बशाम की बात मुकम्मल भी नहीं हुई थी कि उसकी माँ का सर एक तरफ ढलक गया। बशाम एक चीख मारकर माँ से लिपट गया। इसी असला में एक बिल्ली गुर्राती हुई आई और माँ से लिपटे बशाम पर हमलावर हो गई। बशाम अपने बचाव के लिए कुछ भी न कर पाया। जानलेवा दर्द और पूरे जिस्म पर उभरे दाने इस बात के गवाह थे कि अब बशाम के पास कुछ ही वक्त बचा है। और फिर सख्ते में खड़े फहद ने बशाम की गर्दन को एक तरफ ढलकते देखा और उसकी मफलूज ज़दा ज़बान से एक चीख निकली और फिर मंजर बदला। फहद ने बशाम को अपने साथ खड़े देखा। उसे मालूम था कि बशाम जिंदा नहीं है, लेकिन इसके बावजूद वो डरा नहीं था। फहद ने तहद्दे निगाह उस उजड़ी बस्ती को देखा जिसे देखकर कोई भी नहीं कह सकता था कि ये जगह कभी आबाद भी थी। जगह जगह मरे हुए परिंदे और बिल्लियों के ढेर थे। बदबू इतनी कि खड़ा नहीं हुआ जा रहा था। तुमने देखा कि इन जानवरों की वजह से हम हंसते बसते लोग कैसे अचानक मौत के मुंह में चले गए। ये मरे हुए परिंदे और बिल्लियां हमने मारी हैं और मरे हुए लोग बेसुकून हैं। ये तबई मौत नहीं थी, वरना हम सुकून में होते। हमारी रूहें जब तक इस दुनिया में हैं इन जानवरों से इंतकाम लेती रहेंगी। तुम जिस घर में रहते हो, बशाम ने रुख फेर के फहद की तरफ देखा, मैं उस घर की छत पर रहता हूँ। तभी जो परिंदा या बिल्ली उस छत पर आती है मैं उसे मार देता हूँ। मेरी बस्ती के सब लोगों की रूहें हर जगह भटक रही हैं। वो इन जानवरों को चुन चुन कर मारती हैं जो हमारी मौत के जिम्मेदार थे, या इनकी नस्ल से थे, या इन जैसे थे। तुम देखना, हम अनकरीब इन जानवरों का खात्मा कर देंगे। फिर किसी इंसान को इनकी वजह से मरना नहीं पड़ेगा। बशाम की मुर्दा आंखों में नफरत ही नफरत थी। तुमने देखा ना हमारे साथ क्या हुआ? बहुत बुरा हुआ। हम बहुत खुश थे अपनी दुनिया में, हम मगन थे, लेकिन हम ऐसे मरे कि हमें कफन तक नसीब ना हुआ। फहद को उसका दुख अपने अंदर तक महसूस हो रहा था, लेकिन बशाम उन जानवरों को ख़त्म करने से क्या तुम लोग दोबारा जिंदा हो जाओगे? तुम इन जानवरों को दुनिया से ख़त्म कर दोगे, लेकिन क्या ये खिलाफ फितरत नहीं होगा? तुम लोग मुसलमान थे और मुसलमानों को किसी को भी बेगुनाह मारना जायज़ नहीं है। फहद ने बशाम को प्यार भरे लहजे में समझाने की कोशिश की। तुम खुद ही तो कह रहे हो कि तुमने इन सब परिंदों और जानवरों को मार दिया था जिन्होंने तुम पर हमला करके तुम सबको अजियत से दो चार करके मार दिया था। लेकिन कभी तुमने सोचा है कि इन परिंदों और बिल्लियों की हालत क्यों हुई थी? हो सकता है वो खुद किसी आफत या बीमारी में मुब्तला हो, जैसे एक बावला कुत्ता हर उस चीज़ को काटता है जो उसके सामने आती है। तो हो सकता है कि जिन जानवरों ने तुम्हारी बस्ती पर हमला किया हो वो खुद किसी ऐसी ही बीमारी में मुब्तला हो। बशाम, तुम जानते हो ये परिंदे कभी किसी को नुकसान नहीं पहुंचाते और बिल्लियां आमतौर पर बड़ी पुरसुकून रहती हैं। तुम इन्हें मारना छोड़ दो ताकि लोगों की रूहें पुरसुकून हो जाएं। बशाम चंद लम्हे खामोश रहा और फिर बोला, तुम ठीक कहते हो, हमें वाकई इनको नहीं मारना चाहिए। आइंदा के बाद ऐसा नहीं होगा। तुम जानते हो हम मुसलमान हैं, लेकिन हमारी नमाज जनाजा नहीं अदा की गई। दफनाने के बाद इसलिए नहीं करता क्योंकि अब तो हमारी हड्डियां भी गल सड़कर बोसीदा हो गई होंगी। तुम बस गांव वालों से कह दो कि हमारी गायबाना नमाज जनाजा अदा कर दें और हमारी मग़फ़िरत के लिए दुआ करें ताकि हम अपने असली मकाम यानी आलम बाला में चले जाएं। बशाम ने मिन्नत भरी आंखों से फहद को देखा। हम ज़रूर ऐसा ही करेंगे बशाम, फहद बोला। तुम जाओ अपने असली मकाम की तरफ और खुदा तुम्हें सुकून नसीब करे और तुम सब की मग़फ़िरत फरमाए, आमीन। फहद की बात मुकम्मल होती ही बशाम की रूह गायब हो गई। फहद ने गांव वालों को सारी बात बताई और गायबाना नमाज जनाजा और दुआ की गई। इसके बाद फहद के घर में कभी कोई बिल्ली या परिंदा मरा हुआ नहीं पाया गया। अगर आपको ये कहानी अच्छी लगी है तो इसे लाइक कीजिए और हमारे चैनल कहानी महल को सब्सक्राइब कीजिए। और हाँ, अगर आपके किसी दोस्त, रिश्तेदार या बहन के साथ खुदा न खास्ता इस तरह का कोई भी वाकया पेश आया है तो हमें कमेंट सेक्शन में उसके बारे में जरूर बताइए।